सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। तोडकाष्टकम्। ॐ श्री गुरुभ्यो नमः। विदिताखिलशास्त्रसुधा जलधे महितोपनिषत्कथितार्थनिधे कृतये कलये विमलं चरणं भवशङ्करदेशिक मे शरणम्। करुणावरुणालय पालय मां भवसागरदुःखविदूनहृदम्। रचयाखिलदर्शनतत्त्वविदं भवशङ्करदेशिक मे शरणम्। भवता जनता सुखिता भविता निजबोधविचारणचारुमते कलयेश्वर जीवविवेकविदं भवशङ्करदेशिक मे शरणम्। भव एव भवानिति मे नितरां समजायत चेतसि कौतुकिता। मम वारय मोहमहाजलधिं भवशङ्करदेशिक मे शरणम्। सुकृतेति कृते बहुधा भवतो भविता समदर्शनलालसता अधिदीनमिमं परिपालय मां भवशङ्करदेशिक मे शरणम्। जगदीमविदुं कलिताकृतयो विचरन्ति महामगसच्चलतः अहिमां सुरिवात्र विभासि गुरो भवशङ्करदेशिक मे शरणम्। गुरुपुङ्गवपुङ्गवकेतन ते समतामयतां नहि गोपिसुधे शरणागतवत्सलतत्त्वनिधे भवशङ्करदेशिक मे शरणम्। विदिता न मया विशदैककला न च किञ्चन काञ्चन नमस्ते गुरो। त्रिदमेव विदेहि कृपां सहजां भवशङ्करदेशिक मे शरणम्। भवशङ्करदेशिक